व्यङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यप्रद्यनामो व्यङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुंडरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरों पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदेवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्दिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठमनम स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णं। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यप्रद्यनामो व्यङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुंडरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरों पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदेवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्दिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द
त्यक्तवेङ्कुटमनम स्वामी पुष्करिणी तीरे रमया सह मोदते कल्याणाद्बुद्धगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णम्. व्यङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यप्रद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरो पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्यदिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवेङ्कुटमनम स्वामी पुष्करिणी तीरे रमया सह मोदते कल्याणाद्बुद्धगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णम्. व्यङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यप्रद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरो पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात्
मृत्युमुच्यते बन्धनात् यद्दिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठमनम स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्बुद्धगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णं। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यपद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभरता मधुरो पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्द गोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्दिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठमनम स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्बुद्धगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णं। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यपद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभरता मधुरो पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्द गोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य
विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसंकटे भूतसर्पपिशाचादि भय नास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्यदिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णं। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यपद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरो पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसंकटे भूतसर्पपिशाचादि भय नास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्यदिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णं। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यपद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरो पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व
भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदेवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भय नास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्योमुच्यते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्दिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णं। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यप्रद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभरता मधुरों पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदेवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भय नास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्योमुच्यते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्दिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णं। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यप्रद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष
सर्वदेवस्तुतो हरी। श्री नृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरों पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदेवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्दिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठमनम स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णं। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यपद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरी। श्री नृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरों पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदेवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्दिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठमनम स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णं। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च
जनार्दन्यप्रद्यनामो व्यङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुंडरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरी श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभरता मधुरों पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदेवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्यदिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णं। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यप्रद्यनामो व्यङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुंडरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरी श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभरता मधुरों पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदेवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्यदिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय
कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णं। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च। जनार्दन्यपद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः। गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः। वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः। श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि। श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः। रमानाथो महाभर्ता मधुरों पुरुषोत्तमः। चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः। श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः। श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः। भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः। अच्युतानन्द गोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः। सर्वदेवकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः। इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः। त्रिकाले य पठे नित्य पापतस्य न विद्यते। राज्यद्वारे पठेत घोरे सङ्ग्रामे रिपुसङ्कटे। भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन। अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत्। रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात्। यद्यदिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया। ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं। विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं। सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं। मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते। कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णं। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च। जनार्दन्यपद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः। गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः। वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः। श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि। श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः। रमानाथो महाभर्ता मधुरों पुरुषोत्तमः। चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः। श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः। श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः। भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः। अच्युतानन्द गोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः। सर्वदेवकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः। इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः। त्रिकाले य पठे नित्य पापतस्य न विद्यते। राज्यद्वारे पठेत घोरे सङ्ग्रामे रिपुसङ्कटे। भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन। अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत्। रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात्। यद्यदिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया। ऐश्वर्यराजसन्मान
भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णम्। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यपद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरो पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भवबन्धकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्द गोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भय नास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्यदिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णम्। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यपद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरो पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भवबन्धकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्द गोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे
संग्रामे रिपुसंकटे भूतसर्पपिशाचादि भय नास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्दिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनम् विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्यनुना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठमनम स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्बुद्धगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णम्। व्यङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यपद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरो पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भवबन्धकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसंकटे भूतसर्पपिशाचादि भय नास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्दिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनम् विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्यनुना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठमनम स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्बुद्धगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णम्। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यपद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरो पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भवबन्धकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो
विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भय नास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्दिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णं। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यपद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरों पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भवबन्धकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्द गोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकालेय पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भय नास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्दिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णम्। वेङ्कटेशो वासुदेवो प्रद्योनामितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्रक्ष शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यपद्यनामो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनैश्व्य नारायण अधोक्षजः श्रीधर पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभर्ता
मधुरों पुरुषोत्तमः चोलपुत्रप्रियश्रान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधि सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भववन्देकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवासाय श्रीपतिः अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवकदेवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकाले य पठे नित्य पापतस्य न विद्यते राज्यद्वारे पठित घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्त्यो मूर्छिते रोगात् मृत्युमुच्यते बन्धनात् यद्यदिष्टतमलोके तप्तप्राप्तो संशया ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द त्यक्तवैकुण्ठं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्रीवेङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णम्।